हमरा मोबाइल में वायरस घुसा देले बा। हमरा मोबाइल में वायरस घुसा देले बा। हमरा मोबाइल में वायरस घुसा देले बा। देवरा जबरन पलंग पे लेटा देले बा। देवरा जबरन पलंग पे लेटा देले बा। देवरा जबरन पलंग पे। ब्लूटूथ ऑफ करके कैलस बल जोरी। हमरा सामान के खराब करके छोड़ी। ब्लूटूथ ऑफ करके कैलस बल जोरी। हमरा सामान के खराब करके छोड़ी। जैया इमली के चटनी चटा देले बा। जैया इमली के चटनी चटा देले बा। देवरा जबरन पलंग पे लेटा देले बा। देवरा जबरन पलंग पे लेटा देले बा। देवरा जबरन पलंग पे। चोर ऐसन घुसे जाला दीनी दोपहर के। एने ओने उंगरी घुसाबे बिना डर के। चोर ऐसन घुसे जाला दीनी दोपहर के। एने ओने उंगरी घुसाबे बिना डर के। हमरा मुहमा में चॉकलेट खिया देले बा। हमरा मुहमा में चॉकलेट खिया देले बा। देवरा जबरन पलंग पे लेटा देले बा। देवरा जबरन पलंग पे लेटा देले बा। देवरा जबरन पलंग पे। जाए निस्तानी तू तो माजा मार बहरा। तोहरा मोबाइल के खराब कैल देवरा। जाए निस्तानी तू तो माजा मार बहरा। तोहरा मोबाइल के खराब कैल देवरा। निरंजन मंदिर के घंटी बजा देले बा। निरंजन मंदिर के घंटी बजा देले बा। देवरा जबरन पलंग पे लेटा देले बा। देवरा जबरन पलंग पे लेटा देले बा। देवरा जबरन पलंग पे लेटा देले बा। देवरा जबरन पलंग पे।